जम्मो देखइया संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर ब्लॉग में। संगवारी हो, यार सुबह सुबह के टाइम हरे और लइका मन सब उठ चुके हे और मैं लग गे हूँ अपन ब्लॉग शूट करे बर। तो संगवारी हो, अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब एवं कमेंट जरूर करू। और संगवारी हो, बात करे बर थोड़ा से मोर हिचकाही लागथे, काबर कि कैमरा के सामने अउ एको बार नहीं ज़्यादा, मतलब कोशिश ही नहीं करे हूँ बात बात करे के। तो बात बात करत हूँ तो थोड़ा हिचकासी लागथे, गलती हुई तो क्षमा चाहत हूँ। तो संगवारी हो, यहाँ पर आ चुके हमर झरना हा, अउ ओला तैयार करथे ओकर पापा हा। देख सकथव आप मन हा, स्कूल जाए बर अभी टाइम हो चुके हे 8:30 के। ओला तैयार करे बर ओकर पापा हा, मतलब मोर मदद भी बहुत कर देथे ओकर पापा हा, ओकर वजह से मैं बहुत सारा काम ही अपन तेल कर पात हूँ। अब यहाँ पे झरना थोड़ा सा रोल ढल दी डांटी से। तो संगवारी हो, वीडियो में आप मन बने रहू। और ये देख सकथव हमर दादू हा जो कि रोटी खाए ल धर ले हे। अब एकदम अभी तबीयत के कारण थोड़ा से एकदम रोवत रहिथे संगवारी हो, थोड़ा थोड़ा बाद में। यहाँ पे नहा धो तैयार कर डरे हव दादू ला, और देख सकथव आप मन हा। और मैं नहा के फिर मिलहूँ आप मन से संगवारी हो, तो वीडियो में बने रहू आप मन हा। ये देख सकथव मोर बेटा मस्त तैयार हो गए हे, अभी थोड़ा तबीयत। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ पार्लर में और यहाँ पे आज मैं थ्रेडिंग करने वाला हूँ, वैक्स करने वाला हूँ और अब मेकअप भी करूँ संगवारी। तो फिलहाल अभी मैं थ्रेडिंग करत हूँ संगवारी हो। ये मोर रेगुलर कस्टमर हरे, हमेशा आके मोरेच कर बनाथे संगवारी हो। तो देख सकते हो मैं थ्रेडिंग बनात हूँ और थ्रेडिंग पूरा होए के बाद मैं करूँ संगवारी हो मेकअप। ये देख सकते हो संगवारी हो, मैं मेकअप करत हूँ और पहली बार करत हूँ संगवारी हो। मोर पार्लर में जब से मैं खोले हूँ तब से एको बार मेकअप नहीं करे रहे हूँ, तो आज मोर फर्स्ट बार है। तो बताहू आप मन मोर मेकअप कैसे लगी। तो पूरा होए के बाद मैं फाइनल लुक आप मन ला दिखाहूँ। तो यहाँ पर मोर बहुत अच्छा लगत, लेकिन आज जब मेकअप करत हूँ तो मोर बहुत ही अच्छा लगे। सब ये देख सकत संगवारी हो, ये फाइनल लुक हरे। ये देख सकत हो मैं मेकअप करे हूँ। अगर अच्छा लगी तो लाइक, सब्सक्राइब एवं कमेंट जरूर करू और बताहू कि मोर पार्लर में सबसे पहली बार मैं मेकअप करे हूँ तो कैसे लगत हे। ये देख सकत हो ये पीछे का लुक हरे संगवारी हो, जो कि जूड़ा बना के मैं गजरा लगाए हुए हूँ। और त कैसे लगत हे संगवारी हो मोर मेकअप हा, तेला बताहू। और अच्छा लागही वीडियो त लाइक, सब्सक्राइब एवं कमेंट जरूर करू संगवारी हो। ये देख सकत हो आप मन हा। तो संगवारी हो, अच्छा लगिस महू ला आज मेकअप करे हूँ, तो फर्स्ट बार करे हूँ, मोर लाइफ के सबसे पहली बार मेकअप करे हूँ संगवारी हो। तो कैसे लगत हे फाइनल लुक हा, बताहू आप मन हा कमेंट करके। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और ये हो गए शाम के समय संगवारी हो, और मैं सुधारे लग गई हूँ रात के खाना बनाए बर सब्जी, देख सकते हो आप मन हा। तो संगवारी हो, आज के वीडियो अगर आप मन ला अच्छा लागे तो लाइक, सब्सक्राइब एवं कमेंट जरूर करू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।